ले चला ले चला गधान गुरु जूता पहनाओ पहरावे के बाकी उतारे जवान करे के बा कर जल्दी। अच्छा ठीक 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 बा चलो बस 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 चला बैठा आइए मुखिया आइए चलो आइए ना हो गई मुखिया जी के शादी ले कर आओ। जाइएगा कुछ ना अब कुछ ना जवन होई तवन शादी के बाद हुई। चलो और बैठो। अरे जजमान कन्या का बोलाई मुहूर्त के समय निकल जाता। तनी हने आई बा ई गूगल से डाउनलोड होके आइल बिया का जा। हेलो हाउ आर यू प्रणाम। स्माइल पंडित जी रवा देखे में तो 2G बानी बाकी शादी रवा के 4G की स्पीड से करवावे के पड़ी। तो ठीक बा चली लोगन फेरे से करा देते नहीं खड़ा हो जाएगा। फेरा लेते लेते सेल्फी लेने में तो और मजा आए। चलिए चलिए चलिए। फेरा संपन्न भइल। अरे पंडित जी 7 गो कम से कम कंप्लीट करी। अरे 4G है बेटा। एगो धान एक गाँव में आधा लोग मोबाइल से बाहर आइल बा। 4G से कुछ भी हो सकेला। का फेरा के फेरा में पड़े बानी बैठा। इतना ढेर से नूर लगौला से मरद ढेर दिन ले जिएला। चुटकी भर से नूर की कीमत तू का जनबाई राजू बाबू। हाँ सेनूर का कीमत हमारा से ज्यादा के जानी हो। आई लगाई लगाई ये चालू फोटा रही। हुआ लगाई ना ये चालू रही। अच्छा खींचो। बेटी आज से तोहार बुरा दिन खत्म। जितना काम करे के रहे नैहरे में कब भइलू। आज ससुराल जाके अब ऐस करी हा ऐस। अच्छे दिन। हाय दीदिया हाय जीजा जी खातिर देसी बाटे तोहरा खातिर इंग्लिश बाटे। बहुत अच्छा कहला। अरे अच्छा दिन। बेटी तोहरा के देवे खातिर हमरा पास कुछ नहीं है। ई बस रिवाल्वर बा। ई अब तक हमरे रक्षा कैलस अब तुहार करी। ई रखा। और हाँ दामाद जी अगर कुछ दहिने बाएं कैले ना तो ठोक दिया। अच्छे दिन। अरे रुको रुको रुको। अब अंदर ना आवे के। हाँ इच्छू के लाते से अब अंदर। लांघे से पहले एगो सेल्फी। प्रधान लाठी वाला सेल्फी ले। अच्छे फोटो आ गए आ गए। का भइल बच्चा? कुछ न पंडित जी हम लेट से सुती लेता यही बराई ले। दामाद जी है नहीं आई तो है नहीं आई। दामाद जी बात आपसे कैसे कहीं समझ में नहीं आवत। कहीं ना ऐसे भी हमारा किस्मत के तबीयत ठीक ठाक नहीं खे चला। जौन कहे के बा खुल के कहीं बिंदास कहीं बर्दाश्त करे के क्षमता हो गई बा हमरा। लड़की अनहर बिया कान बिया
छुछुनर बिया। दमाद जी ऐसा कोनो बात नहीं है। हाँ। आप गलत समझता नहीं। बात ई बा कि हमरा बेटी के केहू काट नहीं के सकत, लेकिन उ का बाना हमार बेटी हमार नाक कटा के दूसरा के साथे भाग गई। का? हाँ, आपके बाप कर दी दमाद जी। ओके पंडित जी जाई लड़की भाग गई। गधान गधान लगाओ नागिन डांस। नागिन डांस। बजाई ना ना हो खेवला ससुर जी है नहीं। चिंता के कोनो बात नहीं है। अब होने के टाल सकता। रहुआ बिल्कुल चिंता मत करी। बहुत अफसोस भाई। कौन काम बा हमरा कोनो अफसोस नहीं है। बात ऐसा बाकी शादी में हमारा ढेरे खर्चा हो गइल बा। आ जौन रुआ देले रहनी हाउ में से जौन खर्चा भइल बा उ काट के हम वापस कर दे। हाँ चिंता के कोनो बात नहीं कही होते रहेला। ई नया कोनो थोड़ी भइल बा। आज जरूरी रहला भाई। हाँ चल तनी। ठीक बा। हाँ। अच्छा दिन लागत सपना में कोनो न गरु सकारे। अच्छा दिन। हाँ आ गए चल अब चलिए। चला तनी प्रणाम।